रांडा रह ग्या अर दारू रोज पीवे। अर कुणबे नै खटोली गेर राखी घेर में भैंस्यां धोरै, उड़ै सोया करे। भैंस ब्यांतड़ सै, कदे रात नै ब्या ज्या अर तू पड़्या रहे। अर वो तो एक आंख तो काणां ओळी रही फूट, अर काणे में टुंडे में देख रगबत्ती हो ना। अर वो मार का दारूड़े घेर में जा सोया अर पड़्या पड़्या रागनी गावे। उनके भाई नै सोची रे, रांडा माणस है, उसके क्यां की लागी सै, तू भी चाल ले। कदे भैंस ब्या ज्या अर वो पड़्या रहे, वो भी आ गया। उन्नै बाहर खाट घाल ली, काणा रागनी ठा रह्या गोपीचंद की। उन्नै सोच्या ले रांडा आदमी है, पड़्या रहेगा। फेर नौटंकी में जा बड़्या, फेर हरिश्चंद्र की गाण लाग्या, ठाडू ठाडू रो के। ओ उठ के गा, 12:30 का टाइम हो रह्या, हाथ मोड़ के ले रहे, "ओ काणे, सो नी जा।" न्यू बोल्या, "भाई बात सुन ले, मार चाहे छोड़ भाई, यारां की आंखें नी लागती।" उन्नै सोच्या ले मरण दे, फेर बाहर जा लोट्या। फेर किते पद्मावत में बड़ ज्या, कदे ताराचंद की ठा ले, कदे नल दमयंती की ठा ले, 2:30-3 बजा दिए। वो तंग पा लिया, ना भैंस ब्याऊं ना काणा बंद हो, दोनों बीमारी इकट्ठी। वो फेर आया उठ के, अर आगा हाथ पर न रे, काणे ढेडे, पड़ नी जा, सो नी जा। न्यू बोल्या, भाई बता दी थी, मार चाहे छोड़ भाई, यारां की आंख नी लागती। मोड़ का हाथ ना, हरामखोर, सारे गाम की दो दो लागी, तेरी एक भी ना लागती। तब तो मेरी जाण में वे बच गए जिनकी आंख नी लागती, और तो हो लिया काम।